कुछ दिन के बाद का कही लाइन ऐसा का कि हल्ला हो जाए कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में राजा जी राजा जी दौलत हो पेट में राजा नहीं मिले चॉकलेट में हाय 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 नहीं मिले चॉकलेट में राजा जी यही पर तो कहिला तो कहलू कि कहला अले चॉकलेट खो राजा जी मिले चॉकलेट में राजा नहीं मिले चॉकलेट में राजा जी दौलत हो पेट में राजा जी दौलत हो पेट में आज राजा जी जवान हो गई राजा जी जवान हो गई जो आगे निकल गई जी हिम्मत मत कहला चॉकलेट चॉकलेट वाला ना यही तरी फलूदा खाने एकर जब बियाह ठीक भइल बिट्टू भैया हां ए बिट्टू भैया एकर बियाह ठीक हो गई हां 7 नंबर घाट को हमारा से बड़ी आग्रह कैले बा कि गोलू जी हाँ जी दुनिया आए चाहे नहीं आए आप जरूर आइएगा तो हम जाएंगे भी एकर बियाह केकरा से ठीक भइल केकरा से एगो पहलवान से आहा तो दू आदमी जाला ना कि भाई पता करी जे फलाना पहलवान के कौन घर है सही तो दू जना अगुआ बन के गइले हाँ जी आ कहले किया जी अजी एगो हम अपना लड़की के बियाह ठीक कइले बनी यही पटना जिला में फलाना पहलवान के कौन घर है कहले कि देखी हम हरियर कलर से रंगल बनू हाँ जी उहे फलाना पहलवान हवे अच्छा कहले कि और ये उनकर चाचा बड़े पहलवान हवे ऊ पहलवान के घर तो देखी हो पियर का अच्छा तो ओकर मामा बड़े उनकर घर हाँ तो देखी हो उजाला उजारका उजारका तो दोनों अगुआ चिहा के कहतर कि बाप रे बाप एगो गांव में हाथना पहलवान बड़े और तो कहतर जे ओतने में हाथे लगला लोग हमरो पर शौक करेला लड़ल नहीं की मगो कहले ओतने में हाथे लगला लोग हमरो पर शौक हां करेला भाई हाँ जी जो हमहु पहलवाने हैं सही बात मगर लड़ल नहीं अरे की कि आज राजा जी के कोने में जवान हो गई आज राजा जी के कोने में जवान हो गए तनी फिल्म के हीरोइन बन जा वाह कहे से कि हमरा के एक दिन एगो डायरेक्टर फोन कर बड़े कि इसको लड़की को लेना है बस इसको लेना है फिल्म इस लड़की को लेना है फिल्म में फिल्म में लेना है पाँच लेकिन ये रोल करेगी तब ना तब का देखते हैं आज अच्छा लगेगा तो इस लड़की के लिए ताली बजाइएगा अच्छा लगेगा अभी नहीं बाबा 5 मिनट वाला रोल अभी प्रैक्टिस बस आंख बंद करो आंख बंद करो दीपा गाय मुंह बंद करो कि रोवा ओय माय गॉड गन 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 बंद करो आंख एकर गमछी से आंख बंद करो ओय गन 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 अरे मागो बहुत अच्छा आगे से कैसे पीछे ललन भोजपुरी है जिया जुड़ोई है जियारा जुड़ोई है हो जियारा जुड़ोई है ललन भोजपुरी है जिया जुड़ोई है जियारा जुड़ोई है हो जियारा जुड़ोई है इयारो गोलू राजा के परेशान होके दी होखे दी ऑर्केस्ट्रा वाला नाच नाचो तब का समयना वाला नाच नाचो हाँ जी अरे पिया राजा जवान हो गई कहते राजा जी के कोरवे जवान हो गई पिया गोलू राजा के परेशान होके दी यारो
चैता मार दी मार दो एगो चैता हो जाए चैता जे सोनी हाथ उठा के बताई सब हम चैता तनी अलग ढंग से कहो इच्छा बात तो कहे ना तो गीत बदला जाई बानू तैयारी जना गाना के आदेश बहु हमें लागो हमारे गाना में कुछ मतलब निकली तो हमें भाव भी जरूर हमारी रीतिका भाभी फीलिंग्स दा बोलू भैया वाह लेला ये हमारे शशांक हो हां भाई यार ये दीपक हो जय हो बोलू भैया चंदन हवे सिया जी अरे राम जी के रथ चलौले बड़े सुपथ हो अरे की आज राजा जी के खुशी का हो है ना कि राजा जी के मोठा में अरे मोठा जो बसती अरे खुशी ओठ होता ना दूर से चलती फिर जाके सटावे ना हवर हवर अरे हम जो भी है भाव दे दे अरे फिर देना तो उतना दूर से फिर देगी तो ये गुड फिल्म बनाओ ना तो फिर राजा जी के मोठा जब बहुत अच्छा अगर हम बावर्ची रहते तो इसको खीर देते कटोरा अगर हम बावर्ची होते तो इसको खीर देते हनुमान होते तो इसके लिए सीना चीर देते अगर इस देश के हम प्रधानमंत्री होते तो तूफे के कश्मीर देते तीनों देश राजा जी के मोठा जब
हाँ जी जे श्रोता नीचे बैठल बनी हाँ हाँ तो कहीं के ताली ना बजावल जाए ना हम कही थी कि हमारे खातिर ताली बजा दी तो रोज से बजा दे कि ना बजा दे लेकिन गीत के लाइन पर हाँ जी ऐसा एगो लाइन मार दो कि अपने आप ताली बजे सही बात लय में हाँ जी उहे लड़की के बियाह भइल बा जौन कहत दिया कि राजा जी के तोरवे में हाँ जी जवान होखे दी अच्छा